ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। पूरा देश म 71वां गणतंत्र दिवस काली देशभक्ति अउ गरिमा ले मनाए जाही। काली के 26 जनवरी के जम्मो तियारी पूरा कर ले गे हे। ए बार नई दिल्ली के राजपथ म 16 राज्य अउ केंद्र शासित प्रदेश के संगे संग छह ठिन मंत्रालय मन ह गणतंत्र दिवस परेड म भाग लिहीं। काली के गणतंत्र दिवस परेड के मुख्य आकर्षण हालेच म सेना म शामिल करे गे चिनुक अउ अपाचे हेलीकॉप्टर के संगे संग सुखोई अउ नवा हेलीकॉप्टर मन के फ्लाई पास्ट रही। एती राजधानी रायपुर के पुलिस परेड मैदान म होवइया राज्य स्तरीय मुख्य समारोह म राज्यपाल अनुसुईया उइके ह झंडा फहरा के परेड के सलामी लिहीं। ए मौका म स्कूली लइका मन के सांस्कृतिक कार्यक्रम के संगे संग विकास योजना ले जुड़े कतकोन विभाग मन डहार ले झांकी निकाले जाही। उहें, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह जगदलपुर म तिरंगा झंडा फहराही, त विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह कोरबा म झंडा फहरा के परेड के सलामी लिहीं। अइसने जम्मो जिला मुख्यालय मन म मंत्री, सांसद, विधायक अउ आने-आने प्राधिकरण के अध्यक्ष मन ह झंडा फहराही। गणतंत्र दिवस के मौका म दे जाए वीरता पदक के घोषणा कर दे गे हे। केंद्रीय गृह मंत्रालय कोति ले जारी सूची के मुताबिक तीन ठिन आने-आने वर्ग म छत्तीसगढ़ के एक झिन आईपीएस के संगे संग 18 पुलिस जवान अउ अधिकारी मन ल गैलेंट्री अवार्ड दे जाही। वीरता बर राष्ट्रपति पदक ए बार प्रदेश के कोनो पुलिस अधिकारी मन ल नइ दे गे हे। उहें, वीरता बर पुलिस पदक एक झिन आईपीएस अधिकारी इंदिरा कल्याण एलेसेला के संगे संग आठ झिन पुलिसकर्मी मन ल दे जाही। त उहें, विशिष्ट सेवा बर राष्ट्रपति पदक ले एक झिन पुलिसकर्मी ल सम्मानित करे जाही। सराहनीय सेवा बर नौ झिन पुलिसकर्मी मन ल पुलिस पदक दे जाही। राष्ट्रपति रामनाथ कोविंद ह 71वां गणतंत्र दिवस के पूर्व संध्या म आज राष्ट्र ल संबोधित करही। एला हिंदी म संझा 7 बजे ले आकाशवाणी के जम्मो राष्ट्रीय अउ दूरदर्शन के चैनल मन ह प्रसारित करही। हिंदी संबोधन के तुरते बाद अंग्रेजी म एला सुने जा सकथे। ए प्रसारण के सेती आकाशवाणी रायपुर ले प्रसारित होवइया प्रादेशिक समाचार बुलेटिन आज संझा 7 बज के 5 मिनट के जगह म रतिहा 9 बज के 16 मिनट म प्रसारित करे जाही। उहें, छत्तीसगढ़ के राज्यपाल अनुसुईया उइके के प्रदेश के जनता के नाव संदेश के प्रसारण काली आकाशवाणी केंद्र रायपुर ले बिहनिया 8:30 बजे करे जाही। आज राष्ट्रीय मतदाता दिवस हरय। एसो के राष्ट्रीय मतदाता दिवस के विषय हे सशक्त लोकतंत्र के लिए चुनावी साक्षरता। राष्ट्रपति रामनाथ कोविंद ह किहीन कि भारत के चुनाव प्रक्रिया ले विश्व म घलो एखर प्रसिद्धि बाढ़े हे। राष्ट्रपति ह नई दिल्ली म 10वां राष्ट्रीय मतदाता दिवस के मौका म जिला अउ राज्य स्तर के अधिकारी मन ल बढ़िया चुनाव कराए के सेती 20 ठिन राष्ट्रीय पुरस्कार दीन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह घलो ए मौका म राष्ट्र ल शुभकामना दे हवय। एती प्रदेश म घलो राष्ट्रीय मतदाता दिवस के मौका म कतकोन कार्यक्रम चलत हे। राजधानी रायपुर के पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय प्रेक्षागृह म मुख्य सूचना आयुक्त एमके राउत के मुख्य आतिथ्य म राखे गे कार्यक्रम म लोकसभा चुनई के दौरान बढ़िया काम करइया प्रदेश के 10 अधिकारी मन ल पुरस्कार दे गिस। चुनई काम के संपादन म बढ़िया काम बर बीजापुर अउ स्वीप गतिविधि के बढ़िया संचालन बर धमतरी जिला ल इनाम दे गिस। कार्यक्रम म मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ह घलो आए रिहीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन हे कि मलेरिया ल भगाए ले कुपोषण अउ एनीमिया ले मुक्ति मिलही। श्री बघेल ह आज दंतेवाड़ा के कारली पुलिस लाइन म राखे गे मलेरिया मुक्त बस्तर अभियान ल संबोधित करत रिहीन। ओमन किहीन कि बस्तर ह दुनिया के सबले सुंदर जगह म एक हवय अउ एखर ले बढ़िया इहां के लोगन मन हवय। ओमन किहीन कि मलेरिया ले पीड़ित होए के बाद शरीर के पोषक तत्व म कमी आथे अउ जेखर सेती एनीमिया अउ कुपोषण जइसे समस्या आगू आथे। मुख्यमंत्री ह 15 अगस्त ले पूरा बस्तर संभाग म शुरू करे गे मलेरिया मुक्त बस्तर अभियान म लोगन मन ले अपन भागीदारी निभाए के आह्वान करीन। ए मौका म लोगन मन ल मलेरिया मुक्त बस्तर बनाए के शपथ घलो देवाइन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश विदेश के लोगन मन ले अपन विचार राखही। ए बार मन की बात प्रसारण काली संझा 6 बजे होही। एखर पहिली ये कार्यक्रम ह दिन के 11 बजे प्रसारित होवत रिहीस। काली 26 जनवरी के प्रधानमंत्री के मन की बात कार्यक्रम के प्रसारण संझा 6 बजे होए के सेती आकाशवाणी के रायपुर केंद्र ले संझा 6 बजे प्रसारित होवइया छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन काली मंझनिया 2 बज के 10 मिनट म प्रसारित करे जाही। अउ एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।